केंद्रीय अधीनस्थ एनरी यूल कंपनी के चाय श्रमिक मने उमन कर काम करल मजदूरी नहीं मिले कर कारण से लोकसभा वोट बहिष्कार करे और जरूरत पड़ल से रास्ता अवरोध करते हुए आंदोलन करे का चेतावनी भी दिलाई। काली की केंद्रीय सरकार अधिकृत चाय बगान श्रमिक मनकर मजदूरी एखन भी बकाया है। घटना के बानारहाट प्रखंड न्यू डुअर्स चाय बगान कर आई संचर के बिहाने बगान कर 1000 से भी बेसी श्रमिक मने काम में नहीं जाए के फैक्ट्री गेट में दैनिक मजदूरी कर मांग करते हुए धरना प्रदर्शन कर लें। श्रमिक मनकर आरोप है कि बगान मैनेजमेंट लंबा समय से श्रमिक मनकर मजदूरी की अटकाई के राई के और जनवरी फरवरी में देवे कर वादा करे कर बावजूद मार्च महीना भी खत्म होवे वाला है, लेकिन मजदूरी कर कोनो पता न खे के कहलाई। एकरे साथ ही केंद्रीय अधिकृत एनरी यूल कंपनी में काफ़ी समस्या भी आहे कहते हुए समस्या का समाधान नहीं होवल से लोकसभा चुनाव में वोट के बहिष्कार करे कर बात भी कहलाई। देखिए, ये एक एनड्यूल का ये 4 गार्डन है, 4 गार्डन एनड्यूल जो है central government undertaking है। लेकिन हम लोग ने देखा है कि जब जब केंद्र में जब जब ये एक सरकार आई है तब तब ये एनड्यूल का अवस्था दयनीय से दयनीय हुआ है। अभी जो सीएम जी आए थे उनसे भी हम लोगों ने बातचीत किया था कि एनड्यूल का अवस्था ऐसा है जिस प्रकार से 4 फोर्टनाइट पेमेंट बाकी है, हमारा मंथली से ड्यू है, हमारा ग्रेजुटी 7 से 8 महीना का ड्यू है और फीस बेनिफिट वगैरह तो छोड़ दीजिए, साल छुट्टी भी बाकी है, हमारे पूर्व वक्ता ने बोला। तो इस तरह से अगर गवर्नमेंट अगर मदद नहीं करेगा सेंट्रल गवर्नमेंट को तो कैसे करके चलेगा। तो हम लोग का दावी है कि ऊपर से कोई आश्वासन दे और ये बगान को अच्छा तरीका से अच्छा ढंग से चलाए। Central government undertaking है, जब सेंट्रल गवर्नमेंट इतना सारा कुछ कर सकता है तो हमारा अंदाज से एनड्यूल को भी मदद कर सकता है। हम इनकर कहे है कि हम इनकर पेमेंट मने नहीं भेटा थे कई कि हमें यहाँ बैठी हम इनकर साल छुट्टी पेमेंट आहे बाइक है मंथली पेमेंट के गिन भी नहीं दो 16 तारीख हो गया। अगर हम इनकर ऐसने बगान में रवैया चलते रही और आवे कोला दिन में हम इनकर जो वोट है वोट भी लोकसभा वोट है, वोट के भी एखन सरकार कर बगान बगान कही के गिन कहे ना और इस सरकार कर बगान ले के गिन अगर हम इनकर जितना बकाया तो हम इनके नहीं मिला, हम इनकर साल छुट्टी पैसा, हम इनकर पेमेंट है, हम इनकर पीए है, एरियल बाइक है, अगर नहीं हो से गिन हम इन महिला मने ले के गिन हम इन वोट के बाइकाट कर दो हसे लगी वोट बाइकाट करे के, लेकिन अगर हम इनके नहीं दो थे बोले वोट बाइकाट कर दो और कोई महिला मने जेंट्स मन के भी हम इन वोट में गिन उतरे के लिए नहीं दो, केखो वोट देवे के नहीं दो, कोई स्टूडेंट हो या तो कोई महिला हो कोई पुरुष हो, हम इनके केखो वोट देवे के लिए नहीं दो, हम इन महिला मने वोट बाइकाट करब। जबकि इस सेंटर बगान है के सेंटर बगान कर ले के गिन हम इन ओहे, लेकिन आज हम इन बैठी मैनेजर से बात करे के, लेकिन मैनेजर हम इनकर ठकते खाली जात है ठकते ठकते और इतना दिन हो गया हम इनकर महीना को दिन हो गया साल छुट्टी भी नहीं भेटा है ना हम इनका तलब वोट बाइकाट करेंगे। सामने तो लोकसभा इलेक्शन है, लोकसभा है कि हम वोट बाइकाट करब, हम वोट बाइकाट भी करब और कर फसला में फसला नहीं करत है मैनेजमेंट, हम वोट के भी गाड़ी काम से अगला दिन से नहीं जाएंगे, आज से बैठ के आज से ही बैठ दो हम काम में हम काम जावे मानसी को।